खबर है नजरीन तब तो शेयर क्यों पाया ज्याम साहब जाम साहब में वसीबे वारी रकम गरी कटौती थन लगी है औरतों परेशानी में मुबतला शहबाज़ मरी की रिपोर्ट मुताबिक जाम साहब में साफी नूर मोहम्मद मरी तरफा मुस्तक ओरत की रकम कटौती जो खबरों मीडिया से नशे कर डिवाइस माफ़िया न मिलिजी पई साफ़ ई नूर मोहम्मद ख़ान खे मुतमार धमकियूं ॾिनियूं पियूं वञनि उन हवाले सां साफ़ नूर मोहम्मद मरीअ जो चवणु आहे त मूं पंहिंजी प्रोटेक्शन लाइ क़ानूनी रस्तो अख़्तियार करण लाइ डी आई जी शहीद बेनज़िराबाद खे दरख़्वास्त ॾिनी आहे जंहिंजी जांच करण लाइ डी एस पी शाहिद नवाब शाह सैद रफ़ीक़ अहमद शाह खे मुक़ररु कयो वियो आहे डी एस पी शहीद बेनज़िराबाद जे हद ड साहिब थाणे जे अमलदारनि खे जांच करण जो पाबंदु कयो वियो पर अफ़सोसु चवणो थो पए त ॾियाम साहब पुलिस डिवाइस माफ़िया खां पाण रोज़ानो पंज हज़ार भतो वसूलु करे थी डी एस पी जे आयल दरख़्वास्त ते को बि रिपोर्ट पेश करण जी हमत न आहे कई वई साफ़ी नूर मरीअ जो चवणु आहे डी आई जी साहबु ऐं एस एस पी नवाब शाह खां अपील कंदे चयो त डिवाइस माफ़िया ख़िलाफ़ु जलालशर हू गददा हुसीन गुप्ताणी मोहम्मदन बिरोही गुल मोहम्मद सोमरोह अली शेर बिरोही गुलसागर शिराज़ शाह नजब लाशारी ज़ाहिद बरोहि समेत मुख़्तलिफ़ सियासी माण्हुनि खां रोज़ानो धमकी ॾियारींदा आहिनि पुलिस मूंखे प्रोटेक्शन ॾियण नाकाम थी वई त अदालत जो दरखड़ कंदुसि